सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 मई मदर्स डे है। आज ही गया सेंट्रल जेल में बैकुंठ शुक्ला के देल गेल हल फांसी। कर्नाटक में भाजपा के पत्ता हो गेल साफ, कांग्रेस के भेटायल पूर्ण बहुमत। भाजपा के 4 गो मंत्री चुनाव हार गेलन। उत्तर प्रदेश नगर निकाय चुनाव में भाजपा के भेटायल बम्पर जीत, जोगी के आगे सभे हो गेलन चित। नौबतपुर पटना में शुरू होयल बाबा बागेश्वर के हनुमत कथा। आईईडी आतंकी हमला के आशंका जतौलक है, जकरा चलते सुरक्षा के इंतजाम पुख्ता कर देवल गेल। पंजाब के जालंधर में आम आदमी पार्टी जीतल चुनाव। राजस्थान के जयपुर में तापमान 45 डिग्री के आसपास पहुंच गेलक। बीपीएससी जारी कैलक शिक्षक भर्ती लेल सिलेबस। मुजफ्फरपुर विधायक के एगो पेट्रोल पंप से 4 लाख रुपया के लूट हो गेलक। लुटेरा 4 राउंड फायरिंग भी कैलका। भारतीय नौसेना और एनसीबी मिलके समुन्दर में पकड़ल निशा के बड़गर खेप। बाजार में एकर कीमत 12,000 करोड़ रुपया लगावल जा रहा है। महाराष्ट्र के अकोला में 2 गुट में होयल हिंसक झड़प, बाद में लोग कैलन पुलिस पर पथराव। 144 धारा लागू कर देवल गेल। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान रिहाई के बाद अपन घरे पहुंचलन। ऊ देश के संविधान बचावे लेल अपन अपन घर के सामने 5:30 से 6 बजे तक खड़ा रहे के कैलन है अपील। G7 Ukraine के कैलक है समर्थन, त रूस पर बैन लगावे के लेलक है संकल्प। अमेरिका और कनाडा के 200 सिनेमा घर में रिलीज होयल द केरल स्टोरी। इजराइल फिलिस्तीन के बीच युद्ध विराम होयल है। अबले 34 को फिलिस्तीनी के मरे के खबर। अमेरिका के टेक्सास में बर्फीला तूफान से जिंदगी अस्त व्यस्त हो गया। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 455 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन जनाब खालिद हुसैन परदेसी कैलका। पंचायती अखाड़ा में उदासीन संगत के तत्वावधान में 2 दिवसीय अखिल भारतीय प्राकृतिक संस्कृति सम्मेलन के कैल गेल कल उद्घाटन। डुमरिया प्रखंड मुख्यालय के ठीक पीछे एगो बोरिंग से पानी के साथे निकल रहा है झाग, लोग हत हैरान। पोखरन परमाणु परीक्षण के 25 बच्छर पूरा होवे पर राज इंटर स्कूल टेकारी के लेकर निकालन रैली। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में Lucknow super giants sunriser Hyderabad के 7 विकेट से त पंजाब किंग्स दिल्ली के हरा दिलक। प्रभा सिमरन पंजाब के तरफ से ठोकलन शानदार शतक। कुश्ती संघ के सभी पदाधिकारी पर लगा देवल गेल प्रतिबंध, जल्दी होए चुनाव। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि चक्रवात मोका उड़ीसा और बंगाल में अपन असर दिखा सका है। लोग के सावधान रहे के दिल गेल है हिदायत। चली चली एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।